ताज्या घडामोडींसाठी स्वानन न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा बाळंतपणासाठी आलेल्या आईच्या पोटातच बाळाचा मृत्यू होऊन आईच्या जीवाला धोका निर्माण झाला होता त्या आईला जिवंत वाचवण्यात मध्यवर्ती रुग्णालयातील डॉक्टरांना अखेर यश आलं आहे त्यामुळे डॉक्टर तृप्ती रोखडे यांचं विशेष कौतुक केलं जाते अंबरनाथ शहरात राहणारी सत्तावीस वर्षीय नीतू राणी या बाळणपणासाठी उल्हासनगरच्या मध्यवर्ती रुग्णालयात आल्या होत्या परंतु नीतू हिच्या शरीरातून मोठ्या प्रमाणात रक्तस्राव होऊ लागल्याने प्रकृती खालावत चालली होती तसेच बी पी देखील कंट्रोलमध्ये येत नसल्याने प्रकृती अजून चिंताजनक झाली होती तात्काळ डॉक्टर मनोहर बनसोडे यांच्या नेतृत्वाखाली डॉक्टर तृप्ती रोकडे आणि त्यांच्या स्टाफने सोनोग्राफी करत सर्जिकल ऑपरेशन केलं आणि आईच्या पोटातून बाळाला जन्म दिला परंतु वृत्ती अवस्थेत हे बाळ जन्माला आलं आहे तरी देखील नीतू यांची प्रकृती चिंताजनक होती डॉक्टरांनी शर्तीचे प्रयत्न करून रक्त चढून नीतूला शुद्धतेवर आणल्याने तिचे प्राण वाचवले आहेत त्यामुळे डॉक्टर तृप्ती रोकडे आणि त्यांच्या स्टाफचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे मी सिस्टर इन्चार्ज आहे इथे लेबर वार्डचे पेशंट असे आम्ही बघितलेत पण हायर सेंटर हॉस्पिटलला असतात असे पेशंट उल्हासनगरमध्ये अशी क्वचितच रेअर केस असते आणि पण ती ऑपरेट नाही केली जात तिला पुढे पाठवलं जातं पण आपल्या इथे ही जेव्हा पेशंट आली त्यावेळेला तिला वाचवण्यासाठी खूप प्रयत्न केले आणि धडपडीने प्रयत्न केले सगळ्यांनी पेशंट आली तेव्हा ती रस्त्यात म्हणजे आम जेव्हा क नर्सिंग स्टेशनला आली ती पेशंट चक्कर येऊन पडल्यासारखी झाली पण तिला पटकन आम्ही उचलून आतमध्ये नेली पण पेशंट खूप सिरियस होती आणि मॅडम ऑलरेडी दुसऱ्या एका पेशंटला सीजरला घेणार होते पण मॅडमला जसं सांगितलं मॅडम एक पेशंट सिरियस आले तुम्ही या पटकन तर त्यांनी ती पेशंट सोडली आणि या पेशंटसाठी धावत आला तर म्हणे नाही सिस्टर हिला शिजरला घ्यावं लागेल पटकन आणि बाळाचे ठोके तर लागलेच नाही म्हणून आपण एक सोनोग्राफी करून घेऊ पटापट म्हणून सोनोग्राफी पण केली आम्ही पटकन आणि लगेच प पटापट पेशंटला आम्ही शिजरसाठी तयारी केली आणि ऑपरेशन थेटरमध्ये पाठवले पण पेशंट आली तेव्हा तिला ते नाडीचे ठोके पण नव्हते लागत पटापट तिला ब्लड आण म्हणजे मावशांची पण धावपळ आणि अशी पेशंट जी केली जाते ना ऑपरेट ती जे जे वगैरे अशा ठिकाणी केली जाते उल्हासनगरमध्ये अशी पहिल्यांदाच ही केस झाली असेल आणि एकच उद्देश होता बाळ तर ऑलरेडी गेलं होतं पण आम्हाला पेशंटला वाचवायचं हा महत्त्वाचा असे ऑपरेशन झाल्याच्या नंतर पण तिला आज तीन दिव तिसरा दिवस आहे पण ऑपरेशन झाल्याच्या नंतर पण आपण चोवीस तास अठ्ठेचाळीस तास आपण पेशंटला असं सांगू शकत नाही की ही आऊट येईल की नाही पण आत्ता पेशंट पूर्णपणे आऊट झालेली आहे आणि तिचा जो हजबंड आहे त्याच्याकडे अक्षरशः एक रुपयेसुद्धा पैसे पण नाही आहे तर त्याला आम्ही सांगितलं व्यवस्थित आमच्या आपल्याकडे सगळं काही फ्रीमध्ये मिळतं रक्तापासून जेवणापासून सगळं आता सगळं आपण तिला प्रोव्हाइड करतो आहे आता पेशंटला एकदम चांगली झालेली आहे सकाळी तिला आम्ही नारळ पाणी पण दिलेलं आहे खायला पण आता तोंडाने हळूहळू चालू केलेलं आहे आणि पेशंट एकदम व्यवस्थित आहे आता दिवसाला आपल्याकडे आता वीस ते पंचवीस जवळजवळ डिलिव्हरी होतात आणि आपल्याकडे इथे आता हे असं झालेलं आहे सिव्हिल हॉस्पिटलचं ठाणा सिव्हिल हॉस्पिटलचं थोडं काम चालू असल्यामुळे बऱ्याच ठिकाणावरून पेशंट इकडे आपल्याकडे येतात मुरबाड टोकावडा शहापूर टिटवाळा आणि इतक्या कॉम्प्लिकेटेड केसेस असतात की ज्या जे जे लेवलला ट्रीट होतात तशा केसेस आपल्याकडे आता सेंट्रल हॉस्पिटलला येतात आणि आपले आता बनसोडेसर पण आहेत त्यांचा पण फुल सपोर्ट आहे आम्हाला ते ॲक्च्युली कुठलीही केस आम्हाला पुढे पाठवू देत नाहीत काहीही गरज लागली तरी आपण इथेच करू अक्षरशः ह्या पेशंटला पण भूल देण्यासाठी कोणी तयार नव्हते तर ते स्वतः आले त्यांनी स्वतःच भूल दिली आणि तेव्हा ह्या पेशंटला आम्हाला घ्यावी लागले आणि अशा रोजच्या आदिवासी पेशंट वगैरे झटके आलेले पेशंट बीपी वाढलेले पेशंट अशा अच्छा भरपूर पेशंट आपल्याकडे येतात आणि ते अक्षरशः ट्रीट होऊन होऊन घरी हो घोचव ये पेशेंट जो है नीतू रानी करके ये अम्बरनाथ से आई थी 27 सेवन ईयर्स ओल्ड है वो पेशेंट जब बीस तारीख को इधर आई तो पेशेंट पूरी शॉक में थी और बच्चे की धड़कन नहीं लग रही थी और पेशेंट को बहुत ज़्यादा पेन हो रहा था तो हमने अर्जेंटली उसका सोनोग्राफी करा लिया सोनोग्राफी में बच्चे की धड़कन नहीं थी और वहाँ से ही हमने उसको ओ में शिफ्ट कर दिया ओ में शिफ्ट करने के बाद उसकी कंडीशन ऐसी भी नहीं थी कि उसको अनस्थिशत दिया जा सके पर इंट्रो थोड़ा सा ब्लड देके और फिर सब क्रिस्टोलाइड और कोलाइड देके हमने उसका बीपी ऊपर लाया बंसोड़े सर भी थे बंसोड़े सर के स्टैंड बाय स्टैंड बाय रह के फिर हमने उसको इंड्यूस किया और उसके बाद सर्जरी परफॉर्म किया तो सर्जरी के दौरान बच्चा तो डेथ था पर उसको रेट्रोप्लासेंटर क्लॉट था अराउंड लाइक वन थाउजेंड फाइव हंड्रेड सी का और पेशेंट का ब्लीडिंग रुक नहीं रहा था तो उसकी वजह से हमको उसका ओ एच करना पड़ा क्योंकि कंजर्वेटिवली मैनेज नहीं हो रही थी पेशेंट और इन ड्रॉप उसको दो ब्लड दिए गए और पोस्ट भी उसको दो ब्लड दे के एक दिन पेशेंट की कंडीशन अच्छी नहीं थी पर तो आज तीसरा दिन है पेशेंट का कंडीशन अच्छा है और ये सब शस्त्र में आपने आपको किस प्रकार का सपोर्ट रहा आपके लोगों का सभी का सपोर्ट था लेबर रूम के सिस्टर्स का लेके पूरा मौसी मौसी से लेके फिर सी एस ए सी एस स्टूडेंट्स कलीग्स सबका ही सपोर्ट था इवन सोनोग्राफी के सर उन्होंने भी 10 मिनट में सोनोग्राफी करके पेशेंट को ऊपर भेज दिया है जैसे जल्दी से सोनोग्राफी कर दिया तो काफ़ी सपोर्ट था सब सेंट्रल हॉस्पिटल में ऐसा केस मतलब काफ़ी कम दिखाई दे पेशेंट है हाँ ये पहला पेशेंट है क्योंकि छः साल में ये पहली बार ऐसा है कि मैंने ओ एच किया हुआ है क्योंकि इसके पहले मैंने सारे पेशेंट कंजर्वेटिवली मैनेज किए हैं सर्जिकली लाइक इंटरनल आईलेक्लाइजेशन हो या फिर बिली सूचर हो उससे मैनेज किया है बट पहली बार है कि मुझे किसी पेशेंट का जान बचाने के लिए करना पड़ा। एक रुग्ण आया था उसका पहला सीजर हुआ था ये दूसरा सीजर था इसके वजह से पेशेंट को रेफर कर दिया था आर्य अम्बरनाथ से और ये रुग्ण जब इधर आया तब उसके बच्चे का जो पी एच बोलते हृदय का धड़कन बंद हुई थी और पेशेंट की धड़कन भी कम होती जा रही थी उसका बीपी एकदम लो हो, हो गया था बोले तो ये पेशेंट शॉक में थी क्योंकि उसका अब्रुप श्यो ऐसा टर्मोलॉजी हमारी डायग्नोसिस करते हैं ए नाइन मंथ की ए एन सी गरोदर माता थी उसका जो प्लाशेंटर रहता है वो हाई बी पी की वजह से सेपरेट हो रहा था और उसकी ब्लीडिंग ज़्यादा हो रही थी उसकी ब्लीडिंग देखो ये हमने जमा कर दिया था और तो इतना ब्लीडिंग हो गया नियर अबाउट थ्री टू फोर लीटर उसका ब्लड गया तो फिर हमने तुरंत उसके चार ब्लड मंगाए और चार ब्लड पुश कर दिया इसे पुश करने के बाद उसका ब्लड प्रेशर नॉर्मल रेंज में आ गया नॉर्मल रेंज में आने के बाद उसका तुरंत ऑपरेशन करने के लिए स्त्री रोग तज्ञ ने बोला हमको तो फिर उस शौक में थी शौक से बाहर निकाली और उसके बाद उसको लैटरल पोजीशन में स्पाइनल जो बेहोशी का तंत्र रहता है स्पाइनल दे, दे दिया और देने के बाद उसका मृत बच्चा भी बाहर निकाला और जो बच्चेदानी थी वो बच्चेदानी पूर्ववत साइज में होने के लिए हमने मैं खुद बुल तज् हूँ तो बहुत ड्रग दे दिए लेकिन वो बच्चेदानी कम नहीं हो रही थी छोटा नहीं साइज़ हो रहा था स्त्री रोग तज् ने भी जो इसका आवाज़ कम कर जो इसका ये था उनका टेक्निक था डील इंच मारने का वो मार लिया तो भी उसका साइज कम नहीं हो रहा था इसकी वजह से फिर डॉक्टर तृप्तिरोकड़े इन्होंने एक तुरंत प्रसंगावधान ऐसा एक निर्णय ले लिया कि इसकी हिस्टेक्ट्रॉमी करना पड़ेगी इसको ऑप्शिटिक हिस्टेक्ट्रॉमी बोलते हैं तो हिस्टेक्ट्रॉमी कर दिया हिस्टेक्टोमी करने के बाद फिर उसका और जनरल कंडीशन अच्छा हो गया उसका ब्लीडिंग कम हो गया और उसके बाद और दो चार दो ब्लड लगा दिए तो फिर पेशेंट अभी अच्छी है उसका कुछ प्रॉब्लम नहीं है उसका बेबी तो गया पहला ही गया था लेकिन अभी पेशेंट अच्छी है दे। देखा गया है कि सेंट्रल हॉस्पिटल बोलते हैं तो, तो कोई भी पेशेंट आता है उसे मुंबई भेजा जाता है ऐसी एक भावना है उल्लासनगर हॉस्पिटल नहीं जाने का तो इस तरह से जो ऑपरेशन है फर्स्ट टाइम उल्लासनगर मध्यवर्ती रुग्णालय में हुआ है तो आप भी उसको रेफर नहीं किए आपने भी यहाँ करने का निर्णय लिया तो किस तरह से निर्णय लिया कितनी टीम आपके पास थी या औजार थे ये फर्स्ट टाइम नहीं किया ऐसे बहुत ऑपरेशन किए हैं हमने इधर ये सेंट्रल हॉस्पिटल में लेकिन ये बहुत क्रिटिकल थी पेशेंट ये क्रिटिकल नहीं क्रिटिकल थी इसको भेज दिया दिए होते तो रस्ते में मर जाती थी बच्चा तो गया पहला बाद में फिर और भेजते थे तो मदर जाती थी इसलिए उसी दिन बुधवार के दिन हैंडी का दिन था बहुत इधर भीड़ थी तो भी मैं खुद बेहोशी का तद्न हूँ इसलिए मैं ऑपरेशन थिएटर मेरा नाम मिथुन कुमार साहु है और मेरा वाइफ का मतलब अचानक से दर्द हुआ दस बजे के करीब तो मैं यहाँ पर आया था तो मैडम लोग भी बहुत अच्छा से देखभाल किए बहुत अच्छा हुआ सबका सपोर्ट बहुत अच्छा मिला मुझे अच्छा से ध्यान दिए लोग लोग तो डॉक्टर ने कुछ बताया था क्या हो गया क्या नहीं हुआ डॉक्टर बताए थे कि सब कुछ अच्छा है और ये लोग अच्छा से ध्यान दिए स्वानंद मीडिया अंबरनाथ ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूज ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करा